हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी। सुबह के बज गए हे 7:15, है ना। चाय पीबो अभी मस्त के अपन मन, तेकर बाद ऊपर जाके मस्त आप मन ला व्यू दिखाहूँ। यहाँ पे बनत हे हमर घर भात और साग के पता नहीं है का बने। चाय गिरे में देखो, गोभी आलू बटरा बने हे, यानी बर्तन मांजत माँ हा। रे बुरी टूरी हो रे, कहाँ घुसर गो तुम्हारे? वहाँ दे, हाथ दे, दुहना में भिड़ गए वो। दोनों कोई नहीं। ओकर नरियात रहिस हे। पंकज ह अमराय ला हे। अउ वही सब दोनों इतना जबरदस्त भिड़े रहे, दोनों कोई पिए बर भारी। हाँ, फेर राख में भिड़ गया, विधि, विधि, विधि। करी। ये तो समझ आथे तोला। त एमन तो पूरा बर्दी के बर्दी ओकर बइठे रहिस गा, कर हर झन बछरू बछरू पूरा सकलाक बइठे रहिस हे। घर दुआर ला देखे नहीं एमन तो, है नहीं। तुमन कइसे करथो वो? चलो ऊपर चढ़ूगा, ऊपर। अरे, चलो, चलो, चलो। चल रे भैंसी। चल। चलो जाओ, चलो, चलो दूध, दूध पीहू जाओ। जा, सुबेरे जल्दी गिर जाओ, है ना? जाओ, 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 जाओ। चलो निकलो, निकलो, निकलो। चलो। आओ, चलो संगवारी हो, ऊपर चलथन और देखथन, आप मन ला दिखाथन कि इस प्रकार से अभी हमर चिड़िया के निर्माण भी हो गए, देख सकते हो। तो एला बनाए हे पापा ह अपन हाथ से, है ना, तो आप मन ला दिखाबो। और फिर यार पूरा जतर कतर रहिस हे, तो मेला बखत के पूरा सफाई कर डरे हे पूरा, है ना, पूरा सामान मन ला तिरिया डरे हे संगवारी हो, देख सकते हो, आहा दे पूरा जतर कतर रहिस, तेकर सबके सफाई करके मस्त तीर तीर में लोर दे हे। और यहाँ से मस्त खूबसूरत से व्यू दिखथे, तो मैं दिखा, तो देख सकते हो संगवारी हो, पूरा बाड़ी है ना पीछे है, और ये साइड है नदी है, तो ऊपर से आप मन ला दिखाबो। अभी फिलहाल ऊपर चलथन अपन मन ह, तो ये हमर दरवाजा, यहाँ से एंट्री करथन। और ये यहाँ पे पूरा लकड़ी भरा है संगवारी हो, देख सकते हो, पूरा एक रूम में लकड़ी भरा दे है। और यहाँ पे एक रूम में पूरा पेरा भरा है, ये खाली है, तेमे सामान धरत है, यहाँ छेना धरा है, लकड़ी धरा है, है ना। यहाँ से भी खूबसूरत व्यू दिखी, लेकिन सीढ़िया से चढ़ते हुए जाबो अपन मन ह ऊपर, ऊपर की ओर। देख सकते हो मस्त टाइप से सीढ़िया बना दे हे पूरा, है ना, ताकि दिक्कत नहीं होए अब चढ़े में, है ना। ये ऊपर से देखबो तो कुछ इस प्रकार से लगथे। यहाँ से देखो, ये साइड के नदी है, है ना, शिवनाथ नदी जेला बोलथन अपन मन ह। और ये पूरा बाड़ी ये डहान ह, है ना संगवारी हो। यहाँ से हमर पुराना घर दिखत होही आप मन ला, ये वाला हमर पुराना घर है जो आखिरी में दिखे पर्दा वाला ते है, है ना। ये पूरा बस्ती है संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो टावर दिखत ना, ये डहान पूरा बस्ती। चलो संगवारी हो, अभी चलथन अपन मन नीचे और गैया मन ला पहुँचा के आथन दईहान में। सुबह सुबह बेरा ना आवाज़ ह थोड़ा अजीब टाइप से निकलथे, है ना, थोड़ा गला फ्रेश होत लगथे, तेकर वजह से उटपुटांग टाइप से आवाज़ आथे। तो चलो अभी नीचे चलथन अपन मन, गैया ला पहुँचा के आथन। और नीचे देख सकते हो आप मन, यहाँ पे हमर चूल्हा है, तो बैठे हैं वहाँ का बनाते। आगी बुतात गा अभी। अभी घुलन के खजवावत हे। ओए! चलो, चलथन अभी। दईहान चलेगी? चलो, एमन ला लेगथन दईहान, दईहान पहुंचा के। तोरी मया म मैं लहरावा, ओला मार, ओला मार, तोर मरे जूता चलत रथे। चलो, भागना नहीं है डोकरी। हट रे, साइड दे इसको, जाने दे। ए, हाथ भागे बर तैयार हमर तोलू भोलू मन ह। खड़दिंग, खड़दिंग जावत, खड़दिंग, खड़दिंग। तुमन सीधा चलो, तुमन, मैं लात हूँ, मतलब पीटत लात हूँ। खेद ना रे मुंडी, खेद ना ओला रे। हाँ, देख, देख, आगू मत जा रे भैया, नहीं तुहिन खेद दिही। काला छेकत रबे रे मुंडी। हाँ, छेकत रह, छेकत रह, छेकत रह। ओती चल। गुड। संगवारी हो, एड़ा हमर बिमल भाई पंखा उठत हे। ए, चलिस पंखा। देखो, हमर हाईवे ड्राइवर मन हाथ दे। लार के उठा, बैठ के ले, बैठ के। बोल की लार की लार। चल, हाँ, चल बैठ। ऐसे। देख, संभाल, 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 हाँ। चलो, गैया वगैरह पहुँचा डरेन, अब चलथन अपन मन नहाथन, खोरथन, तैयार होथन, काम में निकलना है, है ना? तो जल्दी तैयार हो, मिलथन आप। तो संगवारी हो, आगे के वीडियो आप मन काली देखू, काबर कि काली अपन मन गे रहेन शाम के बेरा में, है ना, ओटेबन गे रहेन। ओटेबन मेला वाला वीडियो का है, लंबा है, तो एडिट नहीं करे हूँ मैं, हाँ, जल्दी रात कन आहन हमन, हाँ, रात कन गे रहेन, तेकर वजह से एडिट वेडिट नहीं करे हूँ। सुबह थोड़ा बहुत जो भी बनाए रहूँ मैं, हाँ, एडिट करके डाल देता हूँ करके, है ना, ताकि आप मन ला वीडियो मिल सके। तो आज के लिए बस इतना ही। कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।